हर चीज अच्छा लगे। हाँ महाराज बोले बा अभी समय पर लाइट जरता बुझा जाई तो जनरेटर वाला के लोग खोजे लगे। जितने बुलावा सटाना ली का भोर हो जाई ना बुताई है तब वो लोग खोजी कारे 100 रुपए लीटर तेल भइल बा तेलवा फ्री में आइल बा ना बुताइबो तोरा बुझाता कि ना फरेला तन झरेला बरेला तन बुताला बाकी समय पर बुताई हाँ जी खुशी मनावल जाला। हाँ जी असमय बुता जाए तो दुख प्रकट कर जाए। समय के मृत्यु भइल बिया गुप्ता जी के जकर गद्दी बलिया में बिया अनाज मंडी चावल मंडी मखाना मंडी है। हमारा डुमरी गांव के चन्माधव प्रसाद के रिश्तेदार भी हैं यहाँ के। हाँ जी उनको बिया गोला अब का जाने घर भी लागल की भी है चन्माधव प्रसाद गोदरी बाजार में आइल बासे सभे जाई जब पूज जाई समैया तेल फुलेल कतनो लगैब खैब दूध मलैया आइला अकेला तू चल जइबा के हुना जाई खत रही है माता पिता सुत भाई अरे भागा भागा राम के नैया भैया तुहार भी जभर में डूबी जाई बोझल नैया नौकरी फैक्ट्री से छूट जाई 56 करोड़ वर्कर लोग हे कारखाना में ड्यूटी करता वर्कर बिरला के कंपनी अंबानी के कंपनी से नौकरी छूट जाएगी टाटा के कंपनी से तो उम्र निर्धारित बजे 62 साल में तार नौकरी छूटी फंड मिली बोनस मिली हे फैक्ट्री से कोनो गारंटी नहीं थे कब नौकरी छूट जाएगी राहे चलत छुट्टी कि फेड़ पर से गिर के कि ट्रक पर से जता के कहाँ छूट जाए कोनो ठीक नहीं यही से कभी लिखले परसमदान जी आर छूट जाई फैक्ट्री से रजहिया आर नौकरी छुट्टी फैक्ट्री से रजहिया नौकरी छुट्टी फैक्ट्री मन बाबा रजहिया कि जहिया नौकरी भाई विकास चौधरी जी 100 रुपया पुरस्कार देनी भाई हमारा परम आदरणीय शिष्य श्री शशि सिंह जी व्यास सह शिक्षक अपन निजी स्कूल के प्रबंधक भी बानी हमनी के चला और
रह जा का करयो यहाँ बाप का करता नौकरी छूट गई फैक्ट्री से बाबा कोइले अब बाबू ओजी कोइले देखत नजर से और टीका मान जान नाही बाची ये हमरा सोनू बबुआ हमन पैड के मास्टर चैनल चलता सोनू साहनी इंटरटेनमेंट चैनल चल रहा बा सोनू बबुआ के शुभ आशीर्वाद बा अभिनंदन शुभकामना बा बाबा कोइले अरे बाबू ओजे कोइले देखत नजरी से रे नौकरी अरे नौकरी ₹500 के पुरस्कार बक्सर ब्रह्मपुर मेला के मलिकार श्री धीरज ओझा जी हमरा तरफ से बार बार मेला मलिकार के बार बार बोला जी आशीर्वाद के बाबू बाबा कोइले बाबू जी कोइले देखत नजरी से कटी कमान जान न बाची लाद के जेब चचरी से जहिया नौकरी छूट जाई फैक्ट्री से बाकी हम में तू दाम तुरी देबो कि माल ना कमाई मुन्ना भैया मरता रे यही फिकिरी से मरता शशि बाबू शिक्षक अपना स्कूल के प्रबंधक भी हार्दिक अभिनंदन शुभकामना देखी कलाकारी अब भैया मेरा चनियो कलकारी रही इंटरनेशनल बादल राजा पिंकी के भी कलाकार के कबो ब्रह्मपुर मेला मलिकार 500 रुपए हमने के तीनों आदमी के पुरस्कार देनी मेला मलिकार धीरज बाबा के बार बापा लगे बा काला देखावा माला लग पैसा लग है साज हो किलाट बजाए में बहुत पैसा लगता है 2000 दिहाड़ी देवे के पड़ता बजावा तो केहू लेके घूम दी गाड़ी में जगह बनावल पहले
ओया तोरा का हो गेले का हो बजाओ तो खबर नान रहले खानो बात ना बाबू बाबू तारा के बाढ़ आ जा हरी बा का करे ओइ लोई हवा पर मिट्टी नता सगरी से ए संसार में जले बोलत तारा बतियावा तारा पहले सब यार दोस्त सगा संबंधी बनल बा या दिन आवाज बंद हो जाई का करे ओइ लोई हवा पर मिट्टी नता सगरी से अंदा सगरी नौकरी छूट गई फैक्ट्री 10-20 मिनट के एगो प्रसंग बा हां जी एकरो को सुना देता नहीं